हाँ, त संगवारी हो, स्वतंत्रता दिवस के कार्यक्रम ला आगे बढ़ाए से पहिली मैं दू झन लइका से आग्रह करहूँ कि मंच पे आए अउ राष्ट्रगीत ला दू लाइन गाए। अरे दू झन। जन मन अधिनायक जय हे भारत भाग्य माता। जय हे, जय हे, जय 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 हे। बोलो भारत माता की जय। बंदे भाटा। बंदे भाटा। बंदे भाटा नहीं कहे मोर लइका हो, ओला वंदे मातरम किथे। वंदे मातरम, वंदे मातरम, अइसे। हाँ, त चलो संगवारी हो, हमर आज के मुख्य अतिथि अउ जुन्ना सियान ला पूछथन कि स्वतंत्रता दिवस काबर मनाए जाथे। त बता बाबा, स्वतंत्रता दिवस ला काबर मनाथे गा? बूंदी बांटे बर तो मनाथे का जी? हत रे साले डोकरा, ये साले जरा बूंदी खाए बर आए तइसे लगथे जी। हाँ। ते बता जी, हमर गांव के फटहा डॉक्टर, आज एक दिन हमर देश ह आजाद होय रिहिस गा, तेकर सेती स्वतंत्रता दिवस मनाए जाथे। एमे हमर महात्मा गांधी के बहुत बड़े हाथ हे। तभो ले कतेक बड़ हाथ होही गा हमर छानी अमरा जी? तय बता गा, हमर गांव झोलटू दाऊ। वाह, उही बखत तो बिकट झन मन देश के लिए अपन बलिदान दे रिहिस का जी, अउ दुनिया भर के नारा वारा घलो बनाए रहय। अबे साले। हाँ, तोरो चड्डी के नारा नहीं बनवा लेते साले गधा हो, नारा बनाए रिहिस करत हस। काला बताबे संगवारी हो, जो हमन मुख्य अतिथि बना के लाएन ना, ओमन एकर चौरा ओकर चौरा बैठ के साले खाली फोकट के चाय पिए बस ला जानथे, अउ कुछु नहीं जाने देश वेश के बारे में। हाँ, तो नोनी बाबू हो, स्वतंत्रता दिवस के उपलक्ष्य में आप मन ला कोई गीत वीत आत होही, दू लाइन गाओ भाई। काका, मोला त आथे गाना गाए बर, गा के सुनाओ। अरे, आना बेटा, ये मंच में आके सुना ना गा। चुना रंग दे बसंती मोला, चुना रंग दे, मोला रंग दे बसंती तेहा, चुना रंग दे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। कस रे बाबू, ते चुना रंग ला कार मांगत हस जी? घर द्वार ला पोतवाबे का? अभी देवारी नहीं आहे। चल बे ओती। अउ हे गा, एक आध झन लइका, कोनो गवैया? मैं हूँ काका। हाँ, आ ना रे बाबू, आ ना बेटा, आ मंच में आ। जी हाँ, पाँव में चप्पल, हाथ में मंजन, अउ चले भैया तरिया। कहीं देखे हो भैया? अरे नहीं देखे रे साले अजरहा, क्या मस्त गाना गायस तेहा। तोला त इनाम में दू चप्पल मिलही। मैं आप मन ला का बताऊं संगवारी हो, अइसने तइसने आदमी से कहूं मैं रोज मिलहूं नहीं, त एक दिन साले पगला बूता हो जाहूं। सही तय। अरे जा रे भैया, मोला तुरंत बूंदी मिक्सचर बांट के विदा कर। साले कहूं एक आध घंटा एकर मन के संग रहूं ना, त मोर मुड़ी पिरा जाही।